संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अब इंतजार के बेरा हो गे हे खतम। त संगवारी हो, अभी आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम हे सीजी नरेश। अउ संगवारी हो, नवा जानकारी, नवा वीडियो के साथ मैं लेके आया हूँ, हंस झन पगली फंस जबे। त संगवारी हो, ये फिल्म अभी बहुत जबरदस्त तरीका से चलत हे। हमर बोली हमर भाखा के फिल्म मल्टीप्लेक्स अउ पीवीआर में 21 जून से फिर से नवा नवा जगह में लगत हे, जहाँ जहाँ नहीं लगे रहिस हे। अउ हमर जोन इही फिल्म ला मल्टीप्लेक्स पीवीआर वाले मन ह मना करे रहिस हे, उहू मन अब तैयार हो गए हे। अउ बोलत भी ये भी रहिस हे कि हमर फिल्म ला कोई दर्शक देखइया नहीं है, हमन कैसे लगाबो करके। तो संगवारी हो, अभी मोला समझ में आ गए हे, हमर फिल्म ला अतेक मया अउ दुलार अउ आशीर्वाद मिलत हे कि हर शो अभी हाउसफुल चलत हे। तो संगवारी हो, एखर नाम हे हंस झन पगली फंस जबे, सतीश जैन कृत, छोटे लाल एखर निर्माता हे। तो संगवारी हो, ये फिल्म कहाँ कहाँ लगत हे अउ कौन कौन जगह लगत हे, कौन सा मॉल में लगत हे, मैं जानकारी लेके आया हूँ। कार्निवाल कलर्स मॉल रायपुर में पचमेड़ी नाका के आसपास में हे संगवारी हो। और ये आइनॉक्स 36 मॉल रायपुर, ये आप ला मिलही तेलीबांधा में। तो संगवारी हो, आसपास के हो तो वहाँ जाके भी देख सकत हो। और सिनेमैक्स सिटी सेंटर मॉल, एला तो जानते हो, पंडरी में, आप मन यहाँ जाके देख सकत हो। तो संगवारी हो, मया दुलार आशीर्वाद बिल्कुल देव। और 21 जून कार्निवल और पीवीआर मल्टीप्लेक्स में ये बिलासपुर में लगत हे, तो बिलासपुर वाले मन भी यहाँ जाके देख सकत हो। तो संगवारी हो, नवा सेंटर अउ हे खरसिया, बालोद, बलौदा बाजार अउ दुरुग में घलो लगत हे संगवारी हो, ये थिएटर हे। तो संगवारी हो, हमर चैनल ला देखत रहो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, दबा के शेयर करो अउ हमर चैनल ला मया दुलार आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।